छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। खबर म आगू बढ़बो। बरसा के समय ले जांजगीर चांपा जिला के जम्मो रेत घाट मन बंद रहिस, जेकर ले जिला म हाईवा ट्रक म रेत परिवहन घलोक बंद रहिस। फेर हफ्ता भर पहिली रेत घाट शुरू हो गिस, जेकर ले जिला म ओवरलोड रेत ले भराए हाईवा मन दउड़े लगे हे। तब एकर रोकथाम बर जिला आरटीओ विभाग जागिस अउ शिवरीनारायण ले बिलासपुर जवइया रोड म मुलमुला तीर पॉइंट लगा के रेत ले भरे ओवरलोड गाड़ी मन के लगभग 40,000 रुपया के चालान काटिस। आज चार गाड़ियों में कार्रवाई किया गया है। उसमें से तीन गाड़ी तो थाना परिसर में है अभी, और एक गाड़ी को, दो गाड़ी का फाइन काट के छोड़ दिया गया उनको। लगभग गाड़ियाँ किस इसमें से विषय से आ रही है, ओवरलोड से या अन्य कोई? अधिकांश गाड़ियाँ ओवरलोड की मिलती है और बहुत सी गाड़ियाँ ऐसी रहती है जिसमें डॉक्यूमेंट उनके पास बराबर नहीं होता है, जैसे कि फिटनेस हो गया अपना, परमिट हो गया अपना, हाइट का चलता है, एक्सल उठा के चलते हैं। अधिकांश ये सब गाड़ियों में कार्रवाई होती है।